और एको भैया खातिर ताली बजाई लो। बढ़नी मारो मेहरारू ए बंदा मेहरारू बात पूछे के बानी। वाह आई सुनील भैया बहुत अच्छा कॉमेडियन है। यहाँ के तो इंस्टा पे भी हम देखे नहीं और आज मिल के आपसे भी बड़ा ज्यादा खुशी होता है। ए बंदा है ना सुनो बोला ना तनी रोवे कुछ बोली महाराज बोली भैया बोली। हेलो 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 का हाल बा? ठीक बा। ठीक बानी लो। हां आई भैया हम सुनील कॉमेडियन अच्छा ग्राम हंकारपुर पोस्ट मुसहरी बाजार बाजार जिला गोपालगंज के निवासी हैं। हां सबसे पहले तो जितना भी हमार दर्शक आयल बनी लो, हमार छोट भाई बड़ भाई हो दूर दूर ले चाचा चाची लो, पीछे चाची लो बानी लो, हमार छोट बहन लो बानी लो, हेने हमार दोस्त हमार बड़ा अच्छा अच्छा देखी लो, हमार वीडियो देखे नहीं लो। सबकी एक बर्तन हम स्टेज के माध्यम से बर पैर छू के प्रणाम करते नहीं। हां कुछ और हमार गार्जियन हमार मालिक धनंजय भैया भी अंदर अगर खाना खाते हैं तो पानी पियते नहीं तो हमार आवाज सुनत हो तो यही जैसे वहाँ का हम प्रणाम करते नहीं। और जितना भी स्टेज पे आयल बनी लो राजाराम भैया के टीम लागल बा, बड़ा अच्छा लगता। आज यहाँ लोग के दिन बा, प्रदीप जी के दिन बा कि आज हमेजा बानी और हमरा बड़ा अच्छा लगेला। विद्यार्थी भैया आज हमरा के लेके हर स्टेज पे आइले। आई ना विद्यार्थी भैया तनी हमरी लगावा जाई ना जी आई ना। जाई ना आज यही के दिन बा कि आज हर जगह हम घूमतनी और आप लोगों के प्यार आशीर्वाद मिलना में सबसे ज्यादा अगर हाथ बता हमारे जितना भी यूट्यूबर भैया लोग बानी लो, एक बार हम लोगों के आप लोगों के हाथ जोड़ के सिर झुकाओ तनी तनी आशीर्वाद दे दे ताली बजा के भैया यूट्यूब खातिर। आज इहो लेके दिन बाकी सबकी मोबाइल में हम चलतनी, चलत बड़ा अच्छा लगता। यही प्यार आशीर्वाद देते रही लो। सेट हो गल बाजी। हां भाई ना तो एगो भक्त आयल बा माई की द्वार पे, हां ज्यादा से ना कुछ कहा, बहुत कम टाइम मिलल बा। बीच बीच में आवत रहब आप लोगों के हंसावत रहब हां थोड़ा थोड़ा डांस भी हम करते रहब, आप लोगों के मनोरंजन होत रही। तो एगो भक्त आयल बा माई की द्वार पे। अब भक्त कैसे कहता माई से कि माटी के मूर्ति से ताकेली मुस्काई के हां तगज भी रूप सुहावन लागे दुर्गा माई के। तो प्रेम से बोल दी साचे दरबार की जय। मजा नहीं खिया हुआ तनी हाथ उठा के खाना वाना खैनी लो खैले बनी लो नु खानाइल बनिलो काहे हो आगे ना कह रहलो कहत रह ना हो जे खैला के काम बा बफर सिस्टम काहे के लागल बा। त आई 1 2 1 2 3 4 की मूर्ति से तकेली मुस्काई के तगज भी रूप सुहावन लागे दुर्गा माई के। तगज भी रूप सुहावन लागे दुर्गा माई के। ताली बजा दिलू ना ऊपर हाथ उठा के, बड़ा अच्छा लगे। चाचा अगर बानी अगर सबके अगर माई तू हाथ दे के पैदा कइले बनी ए भाई ना तनी हाथ उठा ले देखी के करे के माई तू हाथ दे के पैदा कइले बनी। जहां जहां हमारा आवाज जात होई देख ली है। बाप रे बाप बड़ा अच्छा लगता। हां ए भाई ना तगज भी रूप सुहावन लागे दुर्गा माई के। तगज भी रूप सुहावन लागे दुर्गा माई के। तगज भी रूप सुहावन लागे दुर्गा माई के। तगज भी रूप सुहावन लागे दुर्गा माई के।
अच्छा लागल तनी ताली बजा के हमरा को आशीर्वाद दे देबलू। ए बहिना गर्दा को देलू हो। यही है सावन के बड़ा बढ़िया बढ़िया सीजन चलता। हाँ चलता। अगर भैया, कोनो मेहरारू सुनील भैया। जी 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 आई तनी अपन ऊ वाला डायलॉग बोली कि जो लोग राउ देखले बा। जी जी गाना तो माई के बड़ा लोग सुनता जी मेहरारुओं के सुनता जी। सालियों के सुनिए लेता जी तो ऊ लाइक डायलॉग बोली के तो लोग के तो मजा आओ। ठीक ठीक माने हमारा ओढ़निया दे दी विद्यार्थी भाई पीछे वाला बैग हमनी के गावे खातिर तो बढ़ले बनी जा। हाँ हमनी के गावे खातिर सुनील भैया बानी जरूर टेंशन मत ली। चिन्हा तनु आज यही के दिन बा कि हम सबकी लगे बानी ऊ रोल में आए तनी ओढ़ा न दी हमरा के। आवा ना ये धोनी तारा खातिर तो हम सीधे बानी। अरे दादा रे दादा बिजली कहाँ गिरी बोल ना काय दादा तू ही छू के कहे लगा तेरे कुछ और ही छू ले तू ते बड़ा हम दूसरे फील्ड में बानी। फिल्म में बनी। आई यही आषाढ़ की महीना में एगो मेहरारू घर में बैठल बिया। बैठल बिया। जैसे गांव में मेहरारू कहली सा का कहली सर। ए काकिया ए आए नखे सुना हाँ बोला। आ कहां गई रहलू बड़ा ले उठल बाड़ी हाय हाय। तू कहिए देखब जी कोनी 5 कट्ठा में रोपवा दी हाँ तू कहिए और रौरा नखे रोपा ना तो ना हो हम किच पाक में ना जाइले। देखो ना के रोपी हो और पतोहा बाड़ी तो शहर में लगे दुगो लड़का पढ़ावेली और हो बाबू के कोनो चीज से जरूरते नहीं के करनी हार बा तू कहे ठीक है कहतनी हम हूँ रोपवा देनिया हमारा ही बुढ़ावा भते है नहीं हो अच्छा एकरा रोटी ना घोटाला का घोटाला तू मौगी कही काहे हो तनु को हाइड्रोसिलवा बोर्ड नहीं के गई यही ना अगर गांव में ए भैया इंग्लिश में डीजेपी क्या लिखा है रोहित क्या लिखे देखिए तो ए भैया साफ साफ लिखो हम इंग्लिश में तनी कमजोर हैं हां बीजेपी सुनील विधायक भोरे वाह डीजेपी भैया के तरफ से बहुत बहुत रुपया के पुरस्कार बा वाह। यही ना वहाँ को आशीर्वाद प्यार देले रही हाँ। कि हमनियों को रोजगार थोड़ा बहुत चलत रहे। हाय हाय। तो अगर कोनो गाँव में नु कोनो लड़का लेकिन अपने प्यार के कामयाबी पा जाला सन पाजल सो आ चाहे वो घर से भाग जाला सन हाँ तो है मर्दन के कम चिंता रहेला रहेला। हो मौगिन के ढेर चिंता रहेला। हाँ तो कहली से बिहान का कहली सर। ए बहना ए हने सुन तू यहाँ तो कहे का हो का कहतरू तेगो बात जननी है तू कहे हो ए दादा जननी है ता देखलू है मूड़ी गड़ा का चलत रहे जब बुझाता ना लेके सन कांड करी तू इतने बतिया कर भर में वही तीसर की मेहरारू चली आई ती कही का कही का जी का बतियावो तनी लो ती कही बाप रे बाप आवली जा खेला करे इहे करी घरे रोज आवली जा चीन में ना करे लो ना लोग तो ई कहतरी एमे खेल का करे का बाजी ओकर खानदानी कुछ चल आवता ई हे कैलस ओकर फुआ उहे कैलस ए बहिना ए एगो बहिना वाला हो जाओ। कौन बहिना वाला क्या बात करी रोवा खातिर एगो हमरा बात मन पर गई। अरे कि आन्हर का जानी बाहर हो कि भीतर हो भीतर हो। आ बुर्बक का जानी सोमार हो कि शनिचर हो। हाँ रोवा मानी चाहे मत मानी ए चाचा लेकिन सोनार जरूर चीन जाई सोना हो कि पीतर हो। अच्छा ताली बजा एही में बुझ जाए के बा। आई मेहरारू की पेट में कोनो पानी ना पचेला ना पचे। अगर रौरा लो चाचा लो पीछे पानी लो लुकाने हे लो के भइल बा कि नइखे भइल तो अगर कोनो रौरा बात कहि दी तू जरूर कोनो ना कोनो मेहरारू से कह देली से आ तू 50 मिनट बेर कहब कि रे के से कहिए मत इतने बतिया कहब रे उमरौतिया कमाई देख हम तोरे से एगो बात कहतनी ई बात के उसे कहिए मत तू कह हमारा कौन जो पे कहला करे हम हे कान से सुननी हे कान से निकाल दिले हाय हाय। आ इतने बतिया कह के और औरा मार्केट चल जाई आ जब मार्केट से आपस आप तो रास्ता में 3-4 गो लोग कही का हो हम एगो बात सुननी है बात सही है तू कह ना
ऐसा तो कोनो बात नहीं खे आ तनी सौरी आगे बढ़ब तू मगोरी आदमी कही का हो गांव में कैसन हाला भइल बा ई बात सही है बाकी वो आदमी के नाम ना धरी कि आदमी कहले के बा आ तू सोचब कि रे हम एक आदमी से ई बात कहले बनी आ पूरा गांव भर के लोग कैसे जान गइल बा आ घर जाके कहब का रे उमरौतिया के माई रे का एगो हम तोरा से एगो बात ही कह देते त बिया नियर पूरा गांव में बोदले बाड़े रे अरे ती मौगी कही ए मेहरारू हम कहे कि कुल बात ही कही हो उ त बाते बात में आवत रहबे न त मुंहवा में से निकल गए एगो ताली बजा दिलो भैया खातिर। त आई है हम बीच बीच में आवत रह हां एकरा बात रोबा जरूर गुड्डू भैया के फरमाइश बा बहुत अच्छा अच्छा यहाँ के गाना गाइले हमहू यहाँ के फैन है अरे बाप रे सुन बात सच में बोलते नहीं हमरो के पहले देखत रहनी त कहब कि कहिया एकर रियल देखती सच में कहत रहे रोरा के टोटा के देख ली है कि की हाँ देख ली रियल देहिए टो कुछ और ही मोट टोले आ दोनों जाने के वह सिस्टम बा का टोला काम बा जौन रौरा सिस्टम से बानी वही सिस्टम से हम हो बानी खाली फर्क इतने बा हाँ। फिर वो कमछिया ओढ़ले बानी हम बड़ा फीट में बानी। अच्छा चलिए ऐसे ऐसे बात देते रहे तो सब हमने के एगो इंटरटेनमेंट करावे खातिर आप लोगन के हंसे बोले खातिर कुल हमने के कही ली जा एकरा के बुरा चीज पर एकरा बाद सुनील भैया फेर आए बीच बीच में जय हो एगो ताली बजा दिलो। आशीर्वाद दे दीजिए।